तो कल जब आए रहेंव मैं हा, तो पानी गिर दे रहिस हे, अउ आज हमन जात हन अंदर झांकी। बसंती मेरी जान, I love you मेरी क्यूटी पाई। पलट। लेकिन मेरे माँ बोली मुझे बेटा क्या ही करेगा, यूं मोहल्ले में घूम के तू। वो ए करा हे बजरंग बली, ए करा देख सकत हव माता अंजनी, बजरंग बली, भोलेनाथ हर हावे। त संगी हो, अब मैं आ गया हूँ फिर से अपन लाइन में। हनुमान जी हा ऋषि मुनि ला, ऋषि मुनि ओकर बाल वाल ला लेके खींचत जात हे। अच्छा। है ना, मतलब खींचत जात नहीं हे गा, यहाँ वहाँ के जात हे। अउ ये हर हावे ऋषि मुनि वाला, अउ ऋषि मुनि के मतलब ए करा ओकर तपस्या ला भंग करे जात हे बजरंग बली हा गदा ला धर के। क्या बोला तूने? है ना, जैसे लइका हो। ए करा ऋषि मुनि हे, वो भोलेनाथ में पानी जल रितोत हावे। ठीक है, समझ गया। ए करा जल रितोत हावे, लेकिन वो हा बजरंग बली हा ओकर तपस्या ला भंग करे जात हावे जी। जोर से, जोर से बोलो। जय श्री राम। दीवानी मैं तो, तैं मोर दीवाना। यहाँ मतलब बहुत दूर दूर ले आए हवे, है ना, देख सकत हो बहुत दूर दूर ले मन। अउ संगी हो, ए करा हवे बजरंग बली हा उड़ियात हवे हवा मा। अउ ए करा काय काय ला खात हे जी, ए करा सेव वगैरह खवात हवे, है ना, इहाँ वहाँ के जात ले। अउ संगी हो, तुमन ए करा देख सकत हव, बाल हनुमान के उपद्रव से त्रस्त देवगण एवं ऋषि इंद्रदेव से प्रार्थना करते हुए, त ए करा भाई बजरंग बली के बदमाशी से ना घबरा के ए मेरा इंद्रदेव भगवान मेरा आए हवे, ताकि ओमन ला बचा सके। काफी बढ़िया झांकी मन ला अच्छा से बनाए हवे, है ना। तो तुमन देख सकत हो, ये साइड हे, ओकर राम कथा, जन्म कथा ला तो मैं तुमन ला बता दे हूँ। काबर से 2 दिन से महुआ भाई पानी, कल तो पानी गिर दे रहिस हे, आ रहे हूँ, है ना। तो काफी बढ़िया बढ़िया झांकी हावे, और ये साल के गणेश में तो पूरा इहाँ वहाँ के जात ले आई, है ना। ये करा जो हावे, तो वो ओकर अब बाल हनुमान से जितना तंग आ गए ना भगवान से, तो वो भगवान से मन याद रहिस हे भाई। तो चलो आगे बढ़थन। और फिर ए करा हावे संगी हो, इंद्र द्वारा बाल हनुमान पर प्रहार, तो तुमन ला दिखा देता हूँ, इंद्र द्वारा मन ला कहाँ में प्रहार करे रहिस हे, अउ बजरंग बली हा कैसे मूर्छित होके गिरे रहिस हवे तेला। ए साइड में तुमन देख सकत हव, जब इंद्रदेव भगवान हा बजरंग बली ला तेमा मारे रहिस हे, त ओमा मारे रहिस हे ना, त मूर्छित होके गिरे रहिस हे, त मूर्छित होके गिरे रहिस हे, त इहाँ उहाँ के जात ले ओ करा ले आत रहिस हे, ओ करा ले आत रहिस हे, त थोकन घुछा नोनी हो, देख सकत हो इंद्रदेव भगवान हर एकरा कैमरामैन जल्दी फोकस करो। टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। अउ ए साइड हे संगी हो, इंद्र के प्रहार से जब बजरंग बली ला लगे रहिस हे बाण, त वो ह मूर्छित होके गिरत रहिस हे, त मूर्छित होके गिरत रहिस हे, ओकर सीन ह कुछ इस तरीका के दिखाए गए हे। तो मूर्छित होके बजरंग बली ह गिरे रहिस हे। समुंद के मुंदरी भिलाई के लाली जिया जान मारे, जिया जान मारे, टूरी है रे फैशन वाली। अउ ए करा तुमन देख सकत हा संगी हो, ये वही सीन हे जेकर मैं थंबनेल लगाए रहे हूँ। अउ ओ करा ले इंद्रदेव ला फिर निकलत हे, लानत हे, त ये सारा चीज के मन के सिस्टम हे। अउ ए करा जो हवे गजानन स्वामी, त गजानन मन के तो हवे यहाँ। अउ एकर जो हाथी ला तुमन देख सकत हो, कितना अच्छा सुंदर से बनाए गए हे। अउ ताकि ये मा देखे मा भी लगे कि हाँ, सही रियल टाइप से ही बनाए गए झांकी ला, ताकि देखे मा भी आनंद और अच्छा भी लगे, है ना। तो तुमन देख सकत हो, एकर सूंड़ उड़ के जात ले संगी हो, ददा रे, इहाँ उहाँ के जात ले भैया हो। अउ चलथन फिर आगे बढ़थन। हनुमान बाल लीला देखकर सुग्रीव अति प्रसन्न हुए। भाई, ये वाला जेकर बाल लीला देख के ना सुग्रीव अति प्रसन्न होए रहिस हे जी। ए करा सामने मा जो हवे फुहारा वगैरह हवे, अउ ओकर बाद चलते जी पूरा गाँव जाके। क्या तेरे मन में भी राम है? हनुमान जी ने श्री राम का नाम लाउड है और काफी अच्छा। बोले। बजरंग बली है, बजरंग बली है मेरा। पर्वत के सीन हे मेरा। अउ पूरा तुमन देख सकत हव, पहाड़ वगैरह मन बने हावे। अउ ऊपर मा हावे जी भोलेनाथ, अउ ओकर संग में नंदी। गणपति बप्पा मोरया। त संगी हो, हमर बीच में हे रौनक, अउ ये ह भाई कई जबरदस्त वाला शायरी मारथे। त चल तो जी सुना शायरी। कभी भी कुत्ता बिल्ली पालना, लेकिन मेरे यारों से दुश्मनी मत लाना, क्या मारेंगे कोने में और दिक्कत होंगी सोने में। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। त संगवारी हो, अब तुमन तो झांकी ला देख डारे हो यहाँ के। अब झांकी ला देखे के बाद एकरा कुछ कुछ सामान मन मिलत हवे, अउ घर कोठरी वगैरह मन के भी सामान मिलत हवे गा यहाँ वहाँ के जात ले, है ना। तो एकरा सस्ता वस्ता वाला भी सामान मिलथे। 50 रुपए में नई नई डिजाइन, फैशनेबल भाई माला, अच्छा अच्छा माला वगैरह मन हवे। यहाँ वहाँ जात ले सोचा था कि सवाल जवाब तो हमन ला कराओ, ऐसे नहीं है, लेकिन दिखा दिखा भी नहीं है। तो अच्छा अच्छा वाला डिजाइन है जी, यहाँ वहाँ के जात ले, है ना, मस्त मस्त डिजाइन है। क्या क्या रेट का है? ये सब 50 का है, ये सब 50 रुपीज़ का है। अच्छा। ये सब 50, ये सब 50 रुपीज़। ये सब 50-50 रुपए का है। हाँ, ये सब 50 का है। अच्छा, और ये वाला? ये भी 50 है। हाँ, लिखा है। अच्छा, ये जो रेट लिखा हुआ है, ये सब इनका फाइनल प्राइस है? 50 है, 30 है, सब है। अच्छा। ये 30 रुपीज़, ये सब 30 रुपीज़। 30 रुपए का? ये सब 30 रुपीज़ का है। अच्छा। कितने का भैया? त संगी हो, ये 30 रुपया के कहा थे। ये देखिए, 60 रुपीज़, 60 रुपीज़। और ये हरे भाई 60 रुपया के, ये हर भाई अच्छा अच्छा दिखत हवे। ये हरे 60 रुपया के काला वाला मन, अउ ये तरफ हे रोज मन हे, सब 50 वाला है। अच्छा, और ये 150 का है। यहाँ से, वहाँ से तो वो 100 वाली है। अच्छा, त संगी हो, वो कोना से लेकर वो कोना तक पूरा सेल लगे हावे, अउ अच्छा अच्छा चीज है, 50-50 रुपया मा देथे, 150-150 रुपया मा मिलत हावे, पूरा सेल मन लगे हावे। यहाँ वहाँ के जात ले त एकरो भाई तुमन ला वीडियो में बना के दिखा देता हूँ। गुढ़ियारी के जगह मा हावे, अउ एदे पूरा रेट मन ला तुमन ला दिखा देता हूँ भाई। 50 रुपया मा भाई अच्छा अच्छा सामान मन मिलत हावे यहाँ वहाँ के जात ले। त देर काबर करत हव, तड़फड़ करव अउ छत्तीसगढ़ करत। वाला जगह म पूरा लइका मन के यहाँ वहाँ के जात ले खेले खाले के हावे, एकरा खिलौना घलोक हावे। अउ नीचे म मतलब अच्छा अच्छा चीज मन मिलत हे। अउ डिस्को ब्रेक डांस वाला झूला ये हरे, अभी तो बंद है यार। अउ पूरा ड्रैगन वाला मन वगैरह हावे यहाँ वहाँ के जात ले, है ना। तो चलो लइका मन के, एकरा लइका वाला मन के झूले के। ये भैया देख लो, क्या नाम भैया? डिस्को ब्रेक झूला वो तरफ है, अउ ये जो अभी आथे हवे गोल गोल घूम के जेमा बैठे रहन रहा, त ओमन देख सकत हव, लइका मन गोल गोल घूमत हे, अउ फुल मजा लेत हे, है ना। तुहू मन आवा अउ ये झूला मा झूला, अउ झूला मा झूले के बाद भाई फुल मजा लेवा। त संगी हो, तुमन तो देख डारे करे हव झूला ला, अब यही झूला में हमन झूलबो एक दिन आगे पूरा है। चैनल का नाम है भैया तड़फड़ 36। फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से। ये वाला जो है राटा पाटा वाला झूला हमू मन ला झूलना है। नाम वगैरह के चाबी मन ला ले सकत हव। मात्र 20 रुपया मा चाबी छल्ला, 20 रुपया, 20 रुपया, यहाँ वहाँ गए तो जा रहे। हर माल 6 रुपया भैया। हर माल 6 रो भाई। हाँ, कोई सा भी चीज ला ले। कोई भी सामान लो, 6 रुपया के, रंग बिरंग डिजाइन में, कलर में, सबो आइटम 6 रुपया। अच्छा, तो संगी हो, कोई भी चीज ला लो, यहाँ वहाँ के जात ले, घर द्वार के जात ले, 6 रुपया, 6 रुपया। गुढ़ियारी में हर साल मेला लगथे, यहाँ वहाँ के जात ले, है ना? अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से। त संगी हो, पीछे साइड देख सकत हव, मोर सब्सक्राइबर मन मिल गए हवे जी। अपन अपन इंस्टा आईडी मन ला बता दो। हाँ? मेरा चैनल है 854। हाँ, और तोर? MR king 700 Instagram channel है, फॉलो, सब्सक्राइब, लाइक सब मार दो मेरी जान। तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल के है नाव, और लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो मेरी जान।